आल्हा गए कुलदीप पहलवान संवरा पांडेपुर की धरती से मुना राजभर कमलेश भाई एले जवाहिर स्टूडियो से हम प्रोग्राम गाने जा रहे हैं। एले जोगी सरंगी बसुरी फेंक दिला भानमत की पाता जब ना लगल अब फेंक के असली जोगी पगला गइलन। सही के पागल हो गए। अब सही के पागल हो गए ना देश दुनिया में घूमत ना पाही लगाए घूमेदा सुनल जा। इन्हें 12 बजे सदा बरस चरात बड़ी पदमा विजयागढ़ में आ लड़का प्रसाद भाई हमारा बाबा की कुटी पर जेकर जंग जीतन पर गिल बनाम आई अमजीत पागल हो सुनल जा मोहबा के देश दुनिया में घूमे लगल तीन जगह हो गए जा 3 जगह हो गइलन बागे ने सुनल जा। जे वाला लड़का रहे बिरियाल हाके जेकर इंदल बहादुर पर गिल बनाम इंदल कहलबा के उदल चाचा एक दिन दरबार में बंगला पर तोहरे लड़का हमारा ब्याही पदमा के डोला हरवा देलस पटाइल बड़ा आ तू पटाइल बड़ा कहला के री बचवा हिक्का तू कह देले तोरी ब्याही कारण अपना बेटा अपन मुहबा में खो देली खीसड़ाई ला तब तू ताना मार देला सरियाय तल्ले हम जोर कम नहीं खे घटल नहीं खे चल बाप विजय सिंह के लड़की होई अब चढ़ाई करो त चढ़ाई करब तोरा से विजय सिंह के लड़की से करो बिया अब पदमो के डोला लावटे में दोनों के डोला लेके आई मोहबा बागे ने इंदल कह लगी चाचा देरी मत करा तैयारी करो इंदे याल्हा उदल बात न तमु गाड़ी पलदवा बात न पाती लिखोले बनल आ लिखवा के कहा देत बना भेजवाए लश्कर बोटर तने पहले पाती भेजल बनल बनारस गरबे सैयद के बेटा जेकर खबर हली अलावा शेर हुसैन पर गिल बनाम आ एगो पाती भेजल पियरीगढ़ में भीखम बाबा के दरबार लड़का जन्मल बड़ा भीखम बाबा के जेकर डे भात दीवारी पर गइल बा एगो पाती भेजल वाला करियर में परिमाल के है परिमाल याल्हा उदल के मौसा रहना जेकर परिमाल पर गिल बना उन्हीं के लड़का रहे कलजर में रहत रहे जेकर ब्रह्मानंद लेले बनन होता ओहू जब बात उदल पाती भेजवा धने एगो पाती कहां भेजवाना अरे एगो हेलिया पाती आई कौन ये राजावा जय हरे चला या बेटा है जोर मोर यारे जे करल्ला खरराला ये गोजे पतिया सिरजा ये राजा वही बोछरे बेटा है जन्म यारे जे कर नहीं आई रे आधारे दहिया हेलिया आधा हेलिया सारे भाई साहय सूरा के गोरदन पिठियारे रहल धोबिया के पाड हई ऐठल पेड़ुरिया रे खीरल हया रहल को बुझावे के हा लश्कर हई जुमर बाड़ी अगर मोहबा में या सैयद कहे बाप रे बाप सैयद कहला कि बेटा आल्हाउदल ई कहा के तैयारी कर देला इतना लश्कर बटोर देला आल्हाउदल कहला कि चाचा ल बतावत बनी हमार भतीजा इंदल ताना मरले बात लबल ताना मार धल कि चाचा एकर मतलब कि तुहार पतो ही ना हुआ आल्हा के पतो है जगर पदमा पर गेल नाम विजयागढ़ में तोहरे लड़का हरवा धरसदा तक खोज कैला ना हरिद्वार मेला से त देखा चाचा जात बानी विजयागढ़ में
आज चल के पदमा के डोला लौटाई में अब विजय सिंह की लड़की हुई तो इंद्र से करम बियाह बियाहो कर देई आ दोनों के डोला हम लेके आई महोबा कहा लगे सरबागी हाँ उदल अब देरी मत करा हाँ बागी सुना जाहो एले बात न तमु हाँ उदल बहादुर गाड़ी पदले बड़ा दवाई हाँ आएले गाड़ी पर बात न बरछी भला तिगा दिली में लदवाई तोप तैयार के बना गाड़ी पर राशन पताई ले बन लदवाई डहर के खर्चा हाँ माने मुहबा में 10,000 लश्कर भइल बे तैयार हाँ सैयद कहला कि बेटा आप देरी मत करा चला कितना जोर बा विजय सिंह के हाँ बाकी लश्कर तो बात अपन हो बटुरा गइल मोहबा में मुहबा में हाँ बाकी हम बात बतावत बानी हो का ए ने उदल गई बड़ा पर बात और घोड़सारी के पास हाँ आ लेके घोड़ा आइल बड़ा जेकर बेदुल पड़ गइल बा नाम अपना घोड़ा के कइले बड़ा सिंगार आ उदल अपना देहियो के सिंगार कइले बनल हाँ कहला कि चाचा अब चले के हाँ त लश्कर तो मुहबा में सज गइल बे तो सब घोड़ा घोड़ी के सिंगार करके लेके आइल बा आइले सुनल जाओ हाँ लश्कर पहले बुढ़ाऊ दादा की जमाना में बारात जा पैदल हाँ तो बुढ़ाऊ दादा लाठी के चमौधा पनही के शौकीन आनल वाह वाह चमौधा पनही रेड़ी के तेल में गोता जा आ जाओ अब बुढ़ाऊ दादा गाँव चल दसलो हाँ लाचारी लाचारी हाँ तो चमौधा पनही काट दो तो लौरी को हुन बटांग के कहानी बदलस लो आ कैसे जासलो हो बारात करे बारात करे पहले बुढ़ाऊ दादा वाला बता दी हाँ। ये पुरान बाजा है पुरान तोरा जीवा है हाँ कैसे बुढ़ाऊ दादा लाचारी गाँव जासलो हो कैसे अरे खत्म में गोरिया रे दूसरे जोरिया हो पियावा मोर बोला आवे लाला हो लाली हो से जिया पियावा मोर बोला रे लाल हो लाली हो से जिया पिया वह मोरा बोला लाल हो लाली हो से जिया पिया वह मोरा बोला वेला आए खत्म है गोरिया रे दूसरे जोरिया हो पियावा मोर बोला लाला हो लाली हो से जिया पियावा मोर बोला रे हो लाली हो से जिया पिया वह मोरा बोला वे बागी दुल्हन का कहत बड़ी कहतिया कैसे के आई सैया तुहरी लाली से जिया हो मोरी गोड़ा बाबा ए लाहो पे जोहलिया मोरी गोड़ा बाबा लाहो पोए जनिया हो मोरी गोड़ा वाह बाहवा जे लाहो पोए जनिया हो मोरी गोड़ा वाह बाहवा जे मन सेदू कहला के सुन ला जे तरह कहत बनी वो तरह आवा केहू ना जानी केहू जानी ना मन सेदू का कहत बा हो कहतना आ गोड़वा के पजलिया धनिया खुटिया पर टांगी दो रो से आ हो मोरी हो से जिया धीरे धीरे आ ओ मोरी हो से जिया धीरे धीरे आवा ओ मोरी हो से जिया धीरे धीरे आवा ए हो तब पहले के डफरा के बाजा रहे बुढ़ऊ दादा हाँ कुल बारात करे जा सुनो लाचारी गावत बाकी लश्कर जात बिया इकहत्तर जात में लश्कर हो विजयगढ़ में बाकी लेके लाशा करिया या देखब उधर हेलिया चोला हाय रे बीरावा बांधिया रे दे साले लकारो बाबा या धैले रे डहरिया देखब विजयगढ़ हवा के हैया रे बीरावा बांधी रे दे साले लकारो हाय गादी रे बीतल बाड़ा बड़ हरिया में या दूसर हेलिए ये दिनावा देखबा बीतल जेबा या तीसर आया दिनावा रे डा हरिया में बीतल बाबा 5 दिन हायो बीतल रे डहरिया में रे रा या लसकर हायो जुमर बारिया विजयगढ़ हवा में हाय है उदल तमुआ दे होता नवा या बना
तई भोजनिया देखबा वही रे तो मुआ में भैया रे भोजन बनत रे बाड़ी रे लेला या बासमतियों के चावल बने या गवा है रोहर रे मुंगवा के दाल आ कटहर बड़हर की हो तारा गारिया या फरिया है लीबुला रे रोहर रे आचा या भरल है मरीचा रे माघे के या ऊपर से गठी गरल ललकी पी आ भिंडी करैली के दिया बने भाई आलू है परवरा की रसम या भूचन घिवा पर बतालियो में या पाठा चापे ही कला बाग सुना जाओ एले सैयद गल खाए खतील हजार खबर जलावा बागे ने उदल कहला कि चाचा उजा मत उदल कहला कि रूपन बारी जाक ठाकुर की बंगला से अपने के मांग लिया वाह है उदल कहले वाला रूपन कहला कि ठाकुर अपन घोड़ा दे दा तेगा दे दा अपन पोशाक दे दा बालक के साफा दे दा तेगा दे दा तब जाई तो उदल कहला कि रूपन तोरा खातिर दे ही हाजिर बे हाँ तो दे देला उदल वाला पोशाक रूपन ले बड़ा लगाई 12 गज के साफा बनले बड़ल बिजली खड़ के तेगा रूपन ले बड़ा उठाए बैठल बड़ा बेदुर घोड़ा पर घोड़वा कहता कि रूपन हम जानत बनी कि हमारा पीठी पर उदल बैठल बड़ा जाके बंगला पे डेरा बजे कबे भी गाड़ देबो बाकी एले रूपन कहल गया रे घोड़ा चल के बंगला पर खेल देख लिया हमार खून के धारा दे बहवाई बागी लेके रूपन चल रहा बात न विजय सिंह हो बंगला पर बैठ के करावत रहलन एक कोरी बैठे दाढ़ी वाला एक कोरी बिना मोच कर जबान अरे गुठानी मुसारो श्रीपल लुटे सौरी के बार लेके घोड़ा रूपन गइल बड़ा वही बंगला पर सबका नजरिया परल बार ऊपर पत्तवले नाच बंद हुई विजय सिंह कहला कि पट्टा कहाँ घर है रूपन कहला कि सुनला चिल्ला कहला बतावा कहाँ घर है रूपन का कहत बड़ा हो घर पर गइल मोहबा घर में मोहबे के हवी रहन बा आ बारी हई बघउदल के रूपन नैया परल कहला कि कैसे आ गइला रूपन कहला कि ठाकुर हमके नेक दे दा हम लेके चल जाई मोह महाराज विजय सिंह कहला तना यंत सुनावा बांध ला खजनवे देखा रूपन कहला कि सुन ला ठाकुर एले बात और सोना के कमी नहीं मोह महाराज पारस पत्थरवा मोहबा में जितने लोहा छुआ दे जाला उतने सोना हो जाला तब विजय सिंह कहला कि तब का लेबो रूपन कहला के सुन ला सवा पहला लड़ाई ले तुहरी बगला पर जहवा झूम के चली तलवार आई हे ले घा हमार कहला कि बाहर रूपन बा बागे ने सुना जाओ घोड़ा कहला बा कि रूपन चल के बंगला पर खेल देख लिया हमार बाकी सुना जाए ने हो बाकी लेके हेली या घोड़ा वाई आसा माना वाई के उड़ा यारे घोड़ा वा चिल्ही आई रेली रे मेरा बाकी सुना जाओ ये जे के हया घोड़ा देखबा पावा से मारो तमावा हई वो कर हेली या पता देखबा लागो दुरु गई जे बोल हल बारी रे ऊपर बारी पर हर ऊपर के हया जोरा आई रे भाई अधिकार बाकी सुना जा दुर्गा बोल हर बारी कहली की बचवा जौन मन के तो तू कह ले बाकी सुना जा जे के हया ध्या पर देखबा रूपन हमारा ले माना हया हरे अखिया लाल रे पियो रे होई रे जे के रे हरी के रे मुका ओ करही तारा से छूटल रे पास या जे के रे रूपन तेगा कटी कटी गिरे सुहारुआ जवान जे के मोटी गर्दन देखे
रूपना मारी दे लाले लकारो या लसिया गिरे धरती बाबा मुड़िया गेनाली और डगरा जे के है सुरवे धरे रूपना फेंकी दे लया समा लसिया गिरे धरती बाबा हडिया चूरा चूरा हो जाए या तेगा उठवले रूपन घोड़ा दिया उतार बहिया धैले विजय सिंह के घोड़ावा बांधी दे लाले लका धैले डहरिया बतमुआ विजय सिंह कहे बाप रे बाप विजय सिंह कहला कि बाप रे बाप ऊपर से छोड़ मत दे ऊपर से छोड़ मत दे ना तो हमरो हड्डिया चूर चूर हो जाए छोड़ दी तो बागेले हो बात होना पर विजय सिंह के ले के बात और ऊपर जुमल बनल तमु के पास देखलन हाँ उदल कहला कि अरे रूपल ये कहाँ से होली खेल के आ गिला रूपल कहला कि ठाकुर होली ना हा गोली चला के आ गेली आई रंग ना हा खून हा उदल के तोरी संगवा के हा रूपल कहला कि यहाँ के राजा विजय सिंह हे तब विजय सिंह लश्कर के देखले हमरा हिलल बा बत्तीसो दांत थरथराए लगल विजय सिंह हाथ जोड़ के हो गेला खाड़ कहला कि उदल तुहार लड़ाई हमारी बॉस के नहीं खे तुहार बारी हमारी बंगला पर खून के धारा बहवा देहलस तुहार लड़ाई हमारी बॉस के नहीं खे हमार लड़की सीमा में क्यों जन हमारा लड़की सीमा से कॉलेज अभिया अब हितई लगा लो अब हितई जोड़ ला जा ले भात तिवारी कहना कि जाए अंगना में मारू गड़वा मारू छवावा खबर दे दो छवा के खबर दे दिया आज चल के हमनी के कॉलेज अभिया तो विजय सिंह भागल बना दहले बना बंगला के रा बाकी सुना जा हो विजय सिंह सोचला कि बाप रे बाप इ तब बुझाता के जान छोड़ी हंसना तब विजय सिंह भागल बनल आ जाके बंगला पर बात और पाती दिल बना लिखवा के भेजल बना झारखंड में फुर्सत पौले बनल एले भेजल बना झारखंड में आइली बात और 5 दिन में 52 गो नटीन ले ले बनल बोलो नटीन बात होना पर हो ओमे एगो सरदार है जकर सूर्या नटीन पर गिल बा नाम बौनो में जब अली विजयागढ़ में कहली कि हाँ ठाकुर काहे बोला देले विजय सिंह कहला कि मुहावाला परती पर तम उतरवा दे बा चल के तोहनी के करो से जादू के लड़े के शक्ति देखे हमार हाथ के जादू ले ले उठाई बागी लटिरिया नटीन गीत गावा जात बड़ी हम बतावत बनी बावनो नटीन के ऊपर खीना क्यों जानी ना एगो फौजी जवान हल 15 दिन के छुट्टी लेके अइलन अपन गवना करो आज जब टाइम हो गेल तो कहला कि दुल्ही अब जाई अपना ड्यूटी पर दुल्हनिया कर ठीक बा राजे जी जाई बात और अपन मनसेदू जब चल दिहलल तो नहीं दुल्ही रहे दुअरिया पर गमछवा धो के गिर देतबे एक हाली घिचल 2 हाली 3 हाली फौजी जवान के परहेज ना भइल निकाल के जूता 2 जूता मारी दिहलन मार के चोल दिहलन अब मार के धलल अपना ड्यूटी के रा उहे दुल्हनिया गइल अपना नहीं है सखी लोग कहले कि सखी त ससुरा के समाचार बताबो त यह गीतिया नटिनिया गावे चल देबे कैसे अरे पहिले हम अरे गइल गवनवा तो सैया मरले जूता हवा के हो मां तो सैया मरले जूता हवा के हो मां बा भाई बा सैया मरले जूता हवा के हो मां हाँ पहिले हम गइल गवनवा तो सैया मरले जूता वाके हो मां सैया मरले जूता वाके हो मां बा भाई बा सैया मरले जूता वाके हो मां वाह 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 कहली के सखी तले ना बाकी हम बतावत बड़ी जूता तो मार के गइली बाकी हाले में मनावे खातिर का लिया के खियवली इहो गीतिया नटीने गात बड़ी हो
आई हाजीपुर के केरावा खियोले मोर बलमुआ तना भुलाला जूता आके हो माँ ना भुलाला जूता के हो माँ अरे ना भुलाला जूता आके हो हे गीतिया नटनिया गाँव चल दिले बड़ी आ धैले बड़ी उधर के तंबू के हरा बागी दे भाबा बाली कलया रहला वही रे तमुआ आया हिरे दादा नटी न के रे परल बानी गावा या घिच के जदुइया देवा बाबा पर है मरले बाड़ी सा हाथ देवा के हया बैल नटीना हरी रे बना हाइयनिया पगुरिया देवा बाबा हेलिया माठे लगला आई हरे नटी न सोचो दिया पाना नवे में बाया या दूसरे रे जदुई आई रे तो मुहावा में मरले बाड़ी सा या के तले जाना के गिरगिटा हली सा बना या गिरगी ढेरी आई चढ़ल मान जा तो मुचो भवावा पर हैया हिरे दादा मुड़ी आई देखबा केला जाहिला या तीसर हाई जदुई आई रे तो मुहावा में मरले बाड़ी सा के तले जाना के गादुरा हली सा बना हैया गादुर हेलिया लटकल मान जा ओही रे तो मुहावा में आ बीरमन पर जादू लटिल दिहली सोचाला या पत्थर बनले बैसा अरे पीरावर के आ हाथी घोड़न के पत्थर दिहली सोबाना या बीरावा है फंस गइला नगर मोहबा के दुर्गा या रथियार दिहली रे उला धैले डहरिया रे नगर मोह मोहबा के आ दुर्गा कहे बाप रे जब वीर मोहबा के फंस गेलन जादू से गिरगिट गादुर पत्थर बन गेलन जा कुछ जना बन गेलो डेभा बैल बन गेला हां पहले ही 4 में बाकी एले नटिन बावन नटिन में सरदार है जेकर सुबिया नटिन पड़ गेल बा नाम आइल बड़ी है विजय सिंह के हां काली की ठाकुर सब के गिरगिट गादुर पत्थर बना देने जा एक जना तमु से बहरिया तो बैल बना दे पगुरी माठत बना विजय सिंह कह रहा कि बाह रे नटिन बा वाह हमारी दहिना तोरी के कुर्सी लागी बैठ के चपी हसमगहिया पान कहिया ले अब पदमा से बियाह ना होई तहिया ले भाई तो हो रही के बा बाकी वीर मोहबा के फंस गइलन विजयागढ़ में माटी तो सकेता पड़ गइल आ दुर्गा भागल बड़ी रथ देले बड़ी उड़ाई धले बड़ी मोहबा के राह जादू से माया के जाल से लंबे जादू से माया की जाल से बा दुर्गा लंबे रहस गइली मोहबा में जाके सोना से कहली कि सोना उजा होत बा विजयगढ़ में जादू के मार कुल गिरगिट गादुर पत्थर सब बन गई हम तो भाग के आवत बानी बाकी सोना कहली कि सब केहू जादू बावन जाने 53 गो जानो सोना देवना जहिया सोना चाहिए हम विजयगढ़ में अब बौनो लटिन के बनरी दिहान बना दुर्गा कहली चाहे बनरी बने चाहे अपन मुंह पिटे हम तो कह देले चाहे मत जइहो बाकी इने सोना जब तैयारी के लिए देखले बड़ी पाना कहली कि मैया हमहू चलम कहली कि चला बाकी पनो जादू में रहली गवा पार एले सोना पाना पना पना देख के कैले बड़ी सिंगार आज झाग के जादू के झोरी ले ले बड़ी उठाई खींच के जादू मतलब बड़ी अपन अपन डोला कैले बड़ी तैयार सोना पाना सास पतोई बैठे बड़ी डोला में अपना अपना आई घमौन में जात बड़े सोना तो सबसे अधिका जादू बा तो कहा जाला कि घमौन के ऊपर रहला आ सजग मरद कहीं मराई ना सजग बौनो नटिनिया बाड़ी विजयगढ़ में चौरास्ता में जेकर सुबिया नटिन पड़ गइल बा बागी सुना जा हो बगियलिया घमौन मेरा मां है सोना पारा चोहल भाई
या केहू के घमंड देखबा रहल ना या धैले रे डहरिया देखबा विजय गढ़वा के या सोना पाना बाढ़िया रे दे ली जाले लकारो या ये कदिर रे बीतल बाण बड़े डहरिया में या दूसरा या दिना देखबा बीतल जेबा या सोना पाना के डोला विजया गढ़वा में झूमलवा बाकी ऊपरे डोला बा सोना पाना के बाकी तौले बोनू नटिन के परर में निगाह बोनू नटिन कहल की बाप रे बाप बुझाता कि सोना पाना ही है बोनू नटिन का कर बारी हई एलिया जादुइया या पाना हाथवा के रे मौलत बाड़ी सा हई ये जादू मौली के कैली सब तो यारो बाबा या खींची के जादुइया मारे डोला सोना पाना के सुगिया रे लिहली सब बाबा या पिजा बनोले बैसा बड़े जादू आ गया या दोनों के धैले पिजड़े में पार या खुशियां मनोले बारी कौनो नोटी नहने आज नहीं तामुआ रे उदल के पार ले जाके पिजड़ा लटकौली तमुआ या बोनो नटीन हंसे ठाठारा ले जाके मोहबा वाला तमू में पिजड़ा लटका दे जेकर सोना पाना पर गिल बा नाम सजगे न होके देरी सा सजग होखे ना दहली भाई कहे जाला कि सजग मर्द कहीं मारा लाना बोनो नटिया सजग बारी बा डोला गिरत कही की गिरत कहीं की दोहरा दहली सोना पाना के सुगी लेली बनाई जादू के पिजड़ा बना के मोहबा वाला तमू में दहली लटकाई आज चल दे बड़ी यार बड़ी कहली की ठाकुर हां व्यवस्था को धनी जा व्यवस्था तो कह दहली सोनो पाना के जादू के पिजड़ा बना के मुहबा वाला तमू में दहली लटकाई अब दुर्गा सोचे मनवा में अपना मन पे करते विचार के अब हम कहा जाए अब के करे से कहे जाए अब के करा से कहे जाई सब वीर मुहबा के फंस गेल विजयगढ़ में बाकी सूरज हम बतावत बन भाई सैयद के नाती रहे अकबर के बेटा जेकर जुमन पर गिल बना जुमन बनारसगढ़ में झखत बनल कि हमारे आबा बाबा चाचा कुल गइलन मोहबा में उ लौट के अइलन ना वाह तजुमन अपन घोड़ा उड़ौले बनल आ धैले बन मोहबा के रा लेके जुमन जब घोड़ा जुमलन मोहबा में जवन बखरी रही आल्हा उदल के देवला द्वारी पर बैठ के झरझरास दिले बड़ी गिराई तजुमन के देखल त औरी रो लगल जुमन कहल के आजी हमारे आबा बाबा चाचा कुल मोहबा में लई कहां बाल केहू वीर नहीं खेल केहू वीर बाव ना लौकते नहीं खेल देवला कह के बचवा तोहरे आबा बाबा चाचा हमार बेटा अल्लाह कुल मोहबा में गेलो जा होत बा जादू के मार विजयगढ़ में वो जा होत बा जादू के मार सब वीर बात मोहबा के फंस गेल हमर सोना पाना पतो ही गेली वो लौट गेली ना हो जाके फंस गेली बुझाता की बाकी बात होना पर हो कहल कि आज सुन रो मत जुमन का कहत बड़ान हमार लड़िया और सेंदुरी गढ़ा वही जा हमारा नाना बाबर खान बड़ा हमारा माई मीना बे जादू में है अगमा पार वही जबे त जाए सेंदुरी गढ़ में अपना माई मीना के लेके जाए विजयगढ़ में वाह वाह आ देखा छोड़ा के लेके सबके छोड़ा के लेके आ जाए महोबा राज देवला गल गे रे बचवा तनी पानी उनी पीला तब जा जुमन कहल कि तोर पनीर निक लागत बा जलो छोड़ा के लेके आइम ना तलब पानी पियम ना तो बाकी सुना जे जुमन पनियो ना पीला मोहबा में हो का करत बड़ा हो वही लगले चल दिहल अरे घिजी के हयत जानी आय मारे घोड़ा घोड़ावा खिली गईले असमान या हर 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 रे घोड़ा उड़े जैसे है उड़ली रे उड़लो के जहाज
बागी सुन जाओ आप 5 घंटा बीतल बा रे डहरिया में यही दादा जुमन के लागल बा पियास आई एगो हेलिया कुटिया लो कलबा जंगल में बागी सुन जा जब कुटी रहे हमारा बाबा के देखले बना जुमन कहला कि बाप रे बाप एहिजा पानी मिली आके दली बना ऊपर घोड़ा दिहल रे उड़ायो या घोड़ा बाहने उतरले बड़ा की पासवा बाबाई मानो हमारी जुमन कहला कि बाबा पहले हमके पानी पिया दा बहुत जोर के प्यास लागल बाटे हमार कहला कि चेला घोड़ा बांध तनी आराम करो तनी आराम कर हमार बेटी सागर में पानी लेके गई बड़ी पानी ले आवे आ लिया के आवत बड़ हम पियावत बनी लेके यहाँ ता बाकी भानमती ना रहली पानी के गई रहली वाह घोड़ा बांध के जुमन बात में ताकत बा हाँ तबले पानी लेके भानमती चल दे तबले लड़का निकल बा कुटी से जकर जंग जितन पर गिल बा नाम हाँ तबले जुमन के परल बनिगा कहल गरी बाप रे बाप वाह एकर सकल सुरतिया हमर अमरजीत भाई के माती बा सोच गल जुमन की मुहाबा वाला पहलिया हम सब हाँ जहे जन से तहे को बिया छटका देलस ओही में कही हां आइल होई शिकार खेले जंगलवा में त जुमन के निगाह हवा ओ लड़का पर तौले भानमती पानी लेके चल देले बड़ी जुमन के परल बनिगा जैसे गाय पे बछरू धावे वैसे जुमन धा देल बन आधा के अपना भौजी के चरण पर गिर में लपिटाए हाँ स्कूल गगरी वगरी बात और काग से छूट गई फूट गई हो बाकी एले जुमन कहल कि भौजी हो कैसा लड़का हो जंगल में कैसे आ गए आज जंगल में तू कैसे आ गेलू कहली कि देवर मत कहा वो लड़का तुहर जोरी के हो जकर जंग जितन पर गिल बा नाम बाकी तुहर जोरी दुनिया में नहीं खल कहल कि हमारा अमरजीत भाई कहाँ बना कहले कि उदल पापी मार के मुआ के चित्ता सजा के दरिया के किनारे फूक ताप लेना वाह वाह हमर गोड़ भारी रहे मुहबा में यह लड़का पेट में रहता मुहबा से निकाल देना गैली अपना नैहर कर्नाटक में वही लड़का भइल हमार भौजाई तारामती चुरा के यही जंगले में फेंक दिया हम लड़का मंगली तो मरियो पीट के खेदल से ही जंगल में अपन लड़का पा गेली भटकत आ गेली गुजारा अपना लड़का करत बनी अपनो गुजारा करत बनी लड़का के सेवा करत बनी बाकी इतना बात सुने बा जुमन कहल बा कि भौजी सुना लेके लश्कर उदल चाचा फसल बड़ा विजयगढ़ में तो सोचलिए कि अपना माई मीना के ले जाके छुड़ा दी बाकी देख भौजी मुहाबा वाला पापी ले अवतार अब छोड़ावे हम जाई ना फसल बना सब फसल रहा था भानमती कहली कि ना जरूरत नहीं के छोड़ावला के जरूरत नहीं खे देवा 3 दिन भीतर बाबा की कुटी पर बाकी सुरतिया देख के जंग जीतन के जुमन कहला कि भौजी सुना लड़का बा तोहर गजब होनहार बा आई जंगल में खराब हो जाई जीवन एकर बेकार हो जाई चल लेके चलम तोह के अपना ननियौरा सिंदूरी गढ़ में ओही जे हमर नाना बाबर खान बना हमर माई मीना वही जबे आ वही जे लड़का पर बात और अपन लौड़ी लगवा दे भानमती पर लौड़ी लगवा दे आ लड़का के स्कूल में नाम लिखवा दे वो पढ़ी बागेले कहली भानमती की चला ठीक बा बाबा से छुट्टी ले ला जाके बाबा से जग जीतन बात उन जुमन कहले बना बाबा तैयार हो गए कहला कि ठीक बा जब आ गया तो लिया जाके चरण बाबा के जुमन धैले बना आशीर्वाद दिहलन भानुमती चरण धैली आशीर्वाद बाबा दिहलन आ जंग जीतन बात बाबा के गोड़ पर जाके उहो गिरल बा तब बाबा के वरदान दे दिहलन कहला कि चलवा जहर है तह सकेता पर जइया त हम नाव हमारा बाबा के ले लेबा बचवा तोर जोर कई गुना हो जाई आ चलवा माना हमारी बाकी बाबा वरदान दे देना जंग जीतन के आ एगो वरदान देलन भस्मा सुन के भोले बाबा तू तो उन्हें की जरावे के फिर पर वैसन वरदान ना देलन देलन कि कहीं सकेता पर यता हम नाव हमारा बाबा के ले लेबा तोर कई गुना जोर हो जाई
बाग सुना जाओ। वाह एले जुमन माई पुतन के घोड़ा पर बैठोले बनन हाँ आ लेके चल दे बन धैले बनन बात अपन सिंदूरी गढ़ के बागी घिजे के हैया ताजाली या जुमन आ घोड़ा के रे मरले बा आई यारे घोड़ा खिली अरे गो भइला बाया समानो या धैले रे डहरिया घोड़ा सिंदूरी गढ़ के आया हरे गोजा घोड़ा आई रे ले बाया अवतार आई एक दिन हैया बीतल बा बडहरियो में या दूसर हैया दिन आरे बीतल तीसर हैया दिन बीतल बा डहरियो में बाईस जाओ लड़का है जुमल से राजो या जेवन है बांगला रे बाबर खान आ घोड़ावा है जुमल रे बंगल रे परबा या सबक निगाह परल बाजू आ बाबर खान कहे बाप रे बाप बाबर खान कहने के बाप रे बाप अरे लो हवई के मुँह दर देखबा केवल बीरावा भजले रहला या केवल तिरी आगी लली हो केवल बीरावा गिनले रहला अब उगल हई तरैया केवल बीरावा गइल रे समुद्र हेलियाई सवाल के है जा बाबा है बा दादी चौकिया आ भैया लोग है सुनी ले बजा ध्यानवा हो लगा या लो हवाई के मुदर देखबा या रावण भजले रहला सीता जी है गिनली हो उगल है तरैया देखबा लक्ष्मण जी गिनाले या हनुमत है गइल रे समुद्र हेलियाई या वही तरह है कूदल बाण वीर रे जुमाना ने या बाबर खान है देखले मानो नयना हो पासारो बाग सुनल जा जेवर बंगला रहे बाबर खान के लेके घोड़ा जब जुमल जुमल बड़न वही बंगला पर बाबर खान कहल कि अरे जुमल है कैसन लड़का हा कैसन त्रिया लेके आ गए हमारी बंगला पर जुमन कहल कि नाना सुनला ये ले उदल चाचा के पतो ही जेकर भानमती पड़ गई बाराम आ उदल चाचा के नाती हा अमरजीत भाई के लड़का जेकर जंग जीतल ले पड़े अवतार बाकी ये ना बात सुना बाबर खान थर थर कापे लगल थरथराए लगल कहले कि मोहबा खानदान के लड़का जुमल लेके आ गए कुछ करी रह जाई तो करबे करी बाकी जुमल से बाबर खान डेरात रह काहे कि मोहबा से बड़ा के बनाव हो आ वही तरह जुमनो टेढ़े हा मोहबाला टेढ़ हो जतना जुमन कहलबा कि ना पहले हमारी भौजी पर लौड़ी लगवा दो सेवा हो को साज बिहाल बाबर खान भेजवा दल बनन बखरी के पास भानुमती पर लौड़ी दिले बना लगवाई बाकी एक दिन जुमन बितौले बा सिंदूरीगढ़ में भाई कहले बा जुमन के नाना सुन लगी तो हर स्कूल चलेला तो स्कूल में लड़का के नाम लिखवा दे पढ़ी कहल कि जुमन तुझा हम नाम लिखवा दे बाकी ने बाबर खान कहल कि सुना तुझा हम नाम लिखवा दे बाकी सोच गेलन जुमन के हम चल जाए कहीं नाम लिखवन के ना लिखवाई हन तो जुमन एक दिन और बितौले बड़ल रात बीतल बा सवेर के टाइम गइल बटे नहीं आराय जुमन बैठौले बा अपना घोड़ा पर जंग जीतन के आ लेके चल दिल बना धैले बना स्कूल के राह बाकी मास्टर रहलो चार जना स्कूलवा में जुमल जाके कहल कि मास्टर साहब लई मोहबा के लड़का है उदल के नाती है
जेकर जंग जीतन पड़ गई बा नाम में लड़का के नाम लिख दे जा पढ़ी स्कूल में पढ़ी। हाँ, मास्टर लोग कहने लगे बेफीस के नाम लिखाई ना पहले जमा करो। डाउट के जो मन कहला बा कि मास्टर साहब लोग अबे तेगा उठाई 4 जना को मुड़ियो काट ले फिसियो दे दे चट्टे देने। तब मास्टर लोग हिले लो 32 दांत बेफिसिए के नाम तो लिख देना लो हाँ, लिखवा के जुमन घोड़ा पे उठौले बनल आ लिख चल दे बनल धैले बनल बंगला के राह हाँ, आगे कह लगी बाबर खान से कि नाना हम नाम लिखवा देनी। बाकी देख बचाओ एक दिन पढ़ाई छोड़ी है मौत हम जात मानी हाले में लौटम खोज खबर लेते रहो। आ ना सुन ला लड़का के कोनो सासत मत दिह बड़ा सेवा करिह। बाबर खान कहला कि जुमन तू जा हम सेवा करब। बाकी सुन जाओ एले जुमर बात होना अपन चल दिहलन धलन बनास करके रा बागी एले जग जीतल कहले बा बाबर खान से की बाबा पहले हमके बरियार पटरी दे दा तो घर के पढ़ाई पटरी झोरा कलम दुआइत करे हमनों के बेरी रहे बाकी एले पटरी झोरा बरियार बात और पटरी दे देलन कलम दुआई झोरा दे देलन। लड़का ले ले बा जितना लड़का रहल सिंदूर गढ़ के पढ़ुआ सिंदूरी गढ़ के सब लड़का बात और अपन टाइम से पहले झोरा पटल लेना से उठाए आ धैलो से स्कूल के बगी जितना हैया लड़का या रहल सिंदूरी गढ़ हवा के हैया रे लड़का धैले ईसा बुलावे के हो या डहरी में पेड़वा रहले बाहर गादवा के ये पगल बैठल पागल के मतलब कि अमरजीत हो उहो घुमत घामत सिंदूरिया घर में आ गई बनल सिवान में डहरी में पेड़ बरगद के बाप पेड़ के बैठल बनल याहे ठावाई जे मुड़ी आई देखबा यही रे दादा लइकन के रे या जेतना है लइका रहल से दिगार हवा ये लड़का ढेलावाई देखबा या ढेलावाई के मरियाई देखबा आहे ठवाई रे मुड़िया पगलाई ले ले बागा या झरा झरा ओसी गिरे भाई एलिया जोहगो जीतन के रे पड़ल बानी गा जग जीतन कहला बा कि सुना पगला केवन बेजाय कइले बा फेन पगला पर ढेला चला देला जा तो क्यों जाने के जिंदगी छोड़म ना जितना लड़का से डेरा गए से धोल से स्कूल के रहा मास्टर लोग बात और पहले के पढ़ाई बात 8 बजे से 4 बजे ले होके अब तक 8 बजे से 1 बजे ले होत बा अब कुछ दिन वो ना भइल बाकी 4 बजे मास्टर लोग पढ़ाने लो छुट्टी दे दिया लो फेन उहे रास्ता बा पगला कही गई लेके फेन वही बरगा देवे के बा बाकी सुना जाओ फेर लड़कन के परल बानी गा लड़का मारत मारा ढेला के बार डांट के जौं जीतन कहला बा के सुनल जा अब परहेज नहीं के होत बर्दाश्त नहीं के भाई कहला से कि मुहब्बा खानदान के लड़का जुमल लिया के कह देलक अपन चलती चलावत बा ये करे के घेरे जा लड़का का करत बा सब आज ऐसे अभी बोलू अचाका हुआ में घेराइल रहलो ये वही तरह घेरा गइले कैले हाई पुकारा लड़का लड़ी कह के जोड़ाई रे भाई घीची के पटरिया एगो भाई वो करहेलिए तनावा से या दूसरे पटरिया मारे दूसरा के लाल के तेले बाबू या होला चल रे पहुंच गईला लड़ी का ही जुआ लेके चलले पर या गईले भूतहारे
जितना लड़का रहा कहला कि बाप रे बाप ई मोहबा के भूता है बा एक के पटरी मरल दूजना के ले लिहलास खत्म कर दिहला पागला के परल मनिगा पगला कहल कि बाप रे बाप गजब बहादुर बा हमारी खाती हां हमारे कारण एक पटे में दूजना के ले लिहलास लड़का भागल बना इस लड़का तई सिवाने बाबा जकर जंग जितन पड़ गेल बा नाम जाग के लड़का और हल्दी हलल बा अपना घरे घर के गजियन गइलन बाबर खान के हैं कहला कि महाराज जेवल तुहर नाती बा जुमन की लिया के मोहबा खानदान के लड़का कह दे से ना पढ़े दे ना पढ़ी आ एक पर्दे में दूजना के ले ले बा बाबर खान कहतन हम कहत नहीं कि रह जाए तो कुछ करी कही दिहला बागेले बाबर खान बात अपन अकेले चल दिहलन आग के चिचकार के कहला कि चल बचवा एजा रोह के का करब चल बंगला पर थोड़ सेवा को लेके बाबर खान गइल बंगला के पास आ सीकर मंगवा के बंगला की खमिया के पाया में दिल बना बनवाई कहल के बेहिजा पर हलचल तमच गइल सिंदूरीगढ़ में कुछ जंग जीतन खमिया के पाया में बांधल बा अब स्कूले आई ना जितना लड़का रह सिंदूरीगढ़ के कहला कि काल से चल के पगला के मर्जी ढेला के मार ओजा रही तो अब मास्टर लोग कहला कि चल के आराम से पढ़ावल जाइ हो बाकी न सुनल जा हो एल दिन बीतल बा संझा पहर गइल बने आई वही जग खाना वाना बाबर खान दे देला तो जंग जीतन के खाना निक निके लागत सोचत बाकी चाचा गइलन की पचवा को दी पढ़ाई छोड़ी है मत कह के गइल बानो आ कल देखत नहीं कि बाबा पढ़ाई छोड़ा देन हमार बाकी ये सोच के झखत बा लड़का जकर जंग जीतन पर गेल बा नाम पाया में बांधल बा बाकी सुना जा ये ले बातल धीरे धीरे रात भइल बा कहे जाला कि आधी रात मराम और डोले घंटी गनन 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 आए आम की डाढ़ी कोयलर बोले आम भजिदन परा जाल आहो तो सवेरे रमलोही लागे चिरई बोले सीताराम सवेर भइल बा जेतना है लड़का रहल सिंदूरीगढ़ के पढ़ुआ झोरा पटरी लिहल से उठाई आ चल धन धल हल स्कूल के रात तल जंग जितन के पड़ल बनीगा जंग जितन कहल बागी बाबा खोलबा त खोल द न तो बाबर खान से खोलबा त खोल द टाइम हो गइल बाटे हमार कहला कि देखत नहीं त तू के तर जा ले खोलबे ना करो बाकी लड़का का करबा हो बाकी कहले हाई पुकारा लड़का हमारा बाबा के जरिए से पायावा लड़का पायावा घिसारा वो देखबा हे जंग जीतन बाली रे दे धैले रे डहरिया देखबा मास्टर स्कूल में तो बड़ा हो बागे सुना जा या ले जाके पाया देखबा या मास्टर स्कूल में गइल जा घेरा भैया गइले भूता देखबा या मास्टर हैया मनावा में मास्टर लोग कहला कि बाप रे बाप मोहबा के भूता है आ गई द्वार तक घेर दिया कूद कूद के छरदबाल फान के भाग चलन आ धैले बड़ा बड़ा घर के रा आ लड़का का करता है ले जाके पाया देखबा ये लड़का जीवा लेके चलल सब पार आयो हैया गइले भूता हारे नगर मोहबा के हाँ लड़का है सोचत है माना में बाबर खान है सोचत माना हे बाबर खान को है बाप रे बाबर खान कहला कि बाप रे बाप इत खमिया के शोभा बिगाड़ देला इत कुल बात अपन हो बर्बाद कइलो तूर तार के लेके गइल
एले पगला के निगाह पर बा पगला सोचत बा कि बाप रे बाप गजब बहादुर बा ई हमरे कारण बुझाता कि है पायवा तुर के लेके आ गइल तो वही में कितना लोग कहे के बुझाता कि सात के मसाला दे रहा टूटी ना बाकी सात के मसाला ना दे रहे वरदान पोले रहे क्योंकि हिम्मत नहीं खे पड़त बाबर खान विश्व वीरन के लेके चल दिल बना धैले बना स्कूल के जाके कहला कि अरे बचवा चल जौन गलती कर लेता हूं तो करबे कैले बहुत कर देले चल बाकी चल जा रोही के का करबा ही गेट पर चल तोरा सेवा होखो खोलवा के झुटकार के लेके गइल बना बंगला के पास अल्ले जगह ही मोटका सीकर मंगोला बना जो पहले हाथी बनाओ सब सीकर मंगवा के आ बंगला की दहीने साइड में बरगद के पेड़ रहे पेड़वे में देले बाण कहला कि सात के मसाला दे तू तार के लेके गइले बाकी हई पेड़ तोरी बस के बाबो अब देख तरीके तरह जाले मास्टर ने हलचल मच गइल कि लड़का पेड़ में बांधल बा मास्टर लोग कहला कि चला काल से आराम से पढ़ावा जाए तब का और जितना लड़का रहलो सेंदूरी गढ़ के पढ़ुआ कहला कि जो पागला हो जा होई त चल के मारा जी ढेला के मार ओकरो के खत्म कर देल जाई बाकी ले सुना जाओ बा ये ले लड़का झखदबा धीरे धीरे संझा पहर गइल बनियारा आज जब संझा पहनियारा आ गेल वही जब बाबर खान कुल खाना उना दे देला लड़का के खाना नहीं खेने के लागल वो सोचत बा कि हमार चाचा कह के गइलन कहला कि बचवा एक दिन पढ़ाई छोड़ी है मत आ कल से देखत कि बाबा पढ़ाई छोड़ा देना बा बाकी ये सोच के लड़का तब लड़का खुल जाए लगल कहला बा कि बाबा खोलबा त खोल द दादा टाइम हो गेल बेटे हमार बाबर खान कहला कि ऐसा बा कि अब यही जा पढ़ यही जा मास्टर लगा दे तोहरा स्कूल जाए के नहीं खे बाकी जब लड़का देखले बा जग जीतन के लड़का के स्कूल जाता स्कूल में तो लड़का क्या करता हो अरे कैले हाई पुकारा लड़का लड़का के जोड़ाई रे भाई यही जे जोड़ा जंगल रे दादा ये बाबर खान कहला कि आहि दादा उखड़ला तो एक मंडा दरार फाट गई बाकी लड़का जंग जीतर का करता हो या दूसर है जोड़ा रे जड़ियों से पेड़ा वाला पेड़वा घीसी रहा देखबा दादा धैले जंग पेड़ घिसरावा धैले बा स्कूल के ले जाके गेट पर खड़िया देला चप दे बैठा देला ऐसे की पाकड़ के बोर के पीपर के मुसर ना होला सोरिये होला ले जाके बैठा देला बाकी बाबर खान कहला कि दादा खमिया के शोभाई हो रहा इहो तो मैदाने कह देला अब केहू के हिम्मत नहीं खे बोलत कि जो पेड़ उखड़ला बा तो पेड़ में घुमा दी कितना जना के बटोर ले तब केहू के हिम्मत नहीं खे पड़त कहला मास्टर लोग कि यहाँ से स्कूल बंद अभी चले ना दे बाकी सुन जाओ जगह जगह भीड़ लागिल बा केहू लड़का की पजरा जात ना बा जब के पजरा लिखे जा तो घोड़ा लेके जुमल चल देला बनारसगढ़ से ऊपर घोड़ा बा जुमल के कहला कि बाप रे भाई बड़ा जगह कुल भीड़ लौकत बा का बात हो गइल बा ओ बड़ी कैली तो गेटवा पे पेड़ ना लग रहे हरियरे पेड़ लौकत बा तैयार हो गेल बड़ा हाल दिन तैयार हो गइल बा वही जे जुमल घोड़ा देल बड़ा उतार आ उतार के कहला गरी पछवा ई तोर गति के कैले हा जग जितर कहलबे कि तोहर नाना कैला हां त काहे त देख चाचा एगो पागल हो पर दबा के बा जेतना है लड़का रहल मर्दन ढेला के मार पगला पर हम दया लागत रहल मना कैली त हमरे के घेर लेला
आ चाचा एक एक पटरी में दू जना के ले ले बारी कहल कि जाए दे बेटा ठीक कैले ह हाँ मारे ओके सराहना कर बनल वाह ओके खोलवा देल कहल कि देख चाचा जेतना है लड़का बड़ा सेंदुरीगढ़ के हाँ हमारा के घेर देला सर वाह आ एक पटरी मरल बनी दू जना के ले ले दोहरौले नहीं खी हाँ कहल कि बेटा ठीक कैले बड़ी पगला के देखा पगला कहाँ बा ओके तो खोल देले बड़ा पेड़ में से कहता पगला की पजरा हम जाई ना लम्बे से जंग जितना उंगली देले बाटे देखला चल जाओ बर्तर हाँ हाँ बाकी सुना जाओ हाँ बाकी लेके हेरिया घोड़ा बाइया देखो बन एजू हमर हेरिया चलल बा या हिरे दादा धैले हे बड़ा या धैले हई डहरिया देखो बड़ा गादावा के यारे पगला मुड़िया रे ले या घोड़ावा हई जुमले बना बीराले रू या रूपन हेनिया देखो बना जुमन देखल बड़ा कहला कि बाप रे बाप गजब शरीर बा ये पागल के जुमन देख के काका घोड़ा से तो उतर गइल बड़ा हो आई एलिया हई नजरिया देखब पागला पपरल पगला के नजरिया ऊपर जब नजर उठल बा अमज कहल कि भाई तो जुमन जलात बना बाकी पागल कहा कर बड़ा हो या पागला हया उठल बना बाहरा गादा से या जुमन के हया धई अरे ले आई एलिया छोड़ा के देखब ए जुमन भागल बाण जब छोड़ा के भगलन अमज कहल के भैया चिन्हत नहीं खा कहल कि ना तू के हुआ तो अमज का कहत बड़ा हो या घरवा हमर परी रे गइल अनहगर मोहबा में या मोहबे के हबी हमर या हबी हई लाला ना आवे रे बघरे उदल के यारे जे करे अमर जीता या जैसे हया मिलत रहले राम भरत वही तरह दोनों भाई रे मिलत बारे नर में बचानी आयो मर जी तो बोल ए भैया कैसन है लाला ना जेबा आ बहुत रे मदतिया रे हमारो आ जुमन है बात आवत रे लो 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 के या भैया रे जुमन आइए भैया लड़का जे हमारे तोहार आइए तना है बतिया मर जी तो भाई हमारी धाया खुश रे मगन होई रे जायो जुग जुला ला जियो हमर आइए बेटा भर दिहल बेटा अरे जुमन है बोलावत बाड़ा वही रे लड़का हाय ये बेटा है हमर पिता रे तोहारो हिया चलल बहला लाना रे बारा गादा भानुमती देखली सत खंडवे से भानुमती चलल बारी बारा गादा लिया है जुबली पर गदवे के पास धैले चरलिया रे भाई अमर धाइया देत रे बाल रे आशीर्वाद है जुमन है बोलले बाड़ा वही रे लड़का के आई अमरी तो सीना में लिहल रे लगा आजू गजू है बेटा भाई ये बेटा रख दिहलाई इज्जत रे हमार खुनावा लेला का दिहल सोमर भूमावा बेटा मानो हमारी अमर कहल कि बा रे बेटा बा आज हमर खून समर भूमि में ललकार दिहला जुग जुग जियो बचवा हमार बाकी ले
जुमन कहला कि बचवा सुन ले, यह तोर बाप हमन, यह तोहर बाप हर मोहबा के जेकर अमरजीत पर गेल बा नाम। बाकी ये रे बात और जुमन कहला कि देखा तोहर बाप हरा जंग जीतल कहल बा कि सुना तोहर बाबा लश्कर लेके, तोहर बाबा है लश्कर लेके फसल बड़ा विजयागढ़ में जेकर है उदल बहादुर पर गेल बा नाम। तब बचवा तोहर घर मोहबा ह सेंदूरी गढ़ में ना हो। जग जीतल कहल बा कि जब हमार घर मोहबा हमार बाप ही हवन, हमार बाबा लश्कर लेके फसल बड़ा विजयागढ़ में जेकर उदल बहादुर पर गेल बा नाम। त देखा चाचा चल के अपना बाप के छोड़ाई विजयागढ़ से, बाबा के छोड़ाई आ लेके हम चलो मोह महाराज। सेंदूरीगढ़ में रहबो ना। बागे ने भावनवती कहली कि देखा जुमन ठीक काम ना कैला, एक करी समनवा काहे कह देली त मानी ना, आ लड़ाई में केहू पछड़बो ना करी। बाकी उजा होत बा जादू के मार, जादू में तो फंस जाई। बाकी ने बात अपन हो लड़का तैयारी कर दिला बा। बागेले भानवती कहले कि देखो बेटा 2-4 दिन मान जा, करी बात छुट्टी दे देई। लेके बात में जवन बंगला रहे बाबर खान के जब जुमन चल देला बनल देखल बाबर खान कहला के जुमन है दाढ़ी वाला के कहला कि देखाई है हमारा अमरजीत भाई हवन, आई नहीं गई लड़का है जकर जंग जीतल पड़ गइल बा ना। बाबर खान कहले दादा तो हो मजबूते भाई तो इहो भूता है आ गई जखाड़े हमारी बंगला पर, ये कही तो हलचल मचौले ही रहल बागी सुना जा। एले लड़का तैयारी कर दल बा कि हम जाई बा विजयगढ़ में अपनी बाबा के छोड़ाई लश्कर छोड़ा के हम लेके चलो मोहो बाहरा। बागी भावनवती कहली के बचवा 2-4 दिन मान जा। बागी भावनवती कहली के जुमनी त मानी ना, चल जा नरवरगढ़ में, हमारा मैया फूला के नहीं हर नरवरगढ़ आज चल जाओ जो सुगिया लटिन में, बावनों में तो सुगिया रहे सुगिया में तो उदल के बड़ा जाने ले। तो देखा का सरवर के किनारे डेरा बा, आज जाके कहिया कि देखा चाची सलाम, चाची के बोलना बोल बताओ तोरा के जादू मार के कुछ सुगा हुआ बना ली आवे दे ना तो से कहली बिया। जुमन कहल कि ठीक बाटे भौजी भुला गेली, तब का होई कद भुलई मत। एले जुमन घोड़ा पर बैठल बना लेके चल दे धैले बना नरवरगढ़ के। अरे घिजी के हयता जानी आय हमारे हेलो घोड़ा के, घोड़ा बा खिली गइले असमा हर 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 रे घोड़ा जैसे है उड़ली रे उड़ल बेजा आ धैले है डहरिया रे नरवरगढ़ या एक दिन है बीतल डहरिए में या दूसर है दिनावा घोड़ा माही जुमल नरवरगढ़ मेरा आज मन डेरावा रहले रे सुगिया नो जादू के पलंग दिल रहे बना या पानी भरे गइल रहली सुगिया लटिन जुमन कहे बाप रे